ये भंगवा है, भंगवो बानो हेत कर मानो, जुग जुग जसवंत जानो, भंगवे हूँ रोळ कीवी दुर्योधन जमियोड़ो राज गमाणो। ए बेटा, ओ भंगवो रेवे कोनी कीं कने, ओ भंगवो पहला कह दे, अग्नि की लपट होवे नी, अग्नि की लपट झाळ, बिंगे जेड़ो है, इंगे मों हाल्यो, बिंगा जय जयकारा है। और यूं थोड़ो विमुख हो गयो, तो बळ जळ अंगारा हो जियो। अभी देखो यूं घणी बड़ा बड़ा है, गया परा है। लेकिन महाराज लेण माथे, कार माथे हालणो बहुत जरूरी है और आज की संस्कृति कायम रखण वास्ते कहणा भी बहुत जरूरी है। बिस समय रे भगवान की कृपा हूँ रुस्तम जी ने कह्यो, बेटा, भंगवे रे मों कई नियम है। के गुरुजी, थारे सेला आगे आया जका आया होवेला, लेकिन हूँ एड़ो सेलो हूँ, थारे जरूरत पड़े जणा तीन आवाज लगा दियो, रुस्तम, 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 मैं कठे ही हूँ, थारे आगे प्रगट होऊंला। जणा धनानाथ जी कह्यो, चलो बेटा, एड़ो सेलो पहली बार आयो है। भंगवो दियो और रुस्तम जी महाराज पाछा आपरे आलसर धोरे आन तपस्या शुरू कर दी। माळा फेरी तपस्या करी, पतो लाग्यो मुगल बादशाह ने, दिल्ली रे मों औरंगजेब बादशाह शासन करतो। बिन टेम में पतो लाग्यो कि मारवाड़ मरुस्थल भूमि में राजस्थान में एड़ा संत प्रकट हुया है और संस्कृति ने कायम रखे, हिंदू धर्म की नींव दे रिया है और गौ माता री सेवा करे, मंदिरों में सेवा करे है और जगह जगह धूणों में होम कर रिया है, नगारो बाज रियो है। बिन टेम में औरंगजेब बादशाह 10 मुगलों ने भेजा घोड़ों रे और तोपों रे हाथे और लिखमादेसर आन कुआ बंद कर दिया, पाणी रा हाता दिन कुआ बंद किया, मिंदरों में मांस छिड़क दिया और धूणे रे मों मांस डाल दिया। एड़ो एड़ो काम कियो मों मुगल बादशाह। लेकिन बिन टेम रे मों धनानाथ जी ने पकड़िया कि आपको दिल्ली बुलाया, चलो। धनानाथ जी कह्यो, महाराज 2 मिनट रुको, मैं पूजा करके चलूंगा। 2 मिनट के लिए धनानाथ जी ने मंदिर में जाकर के रुस्तम जी को याद किया, रुस्तम, रुस्तम, अब तुम्हारी जरूरत है, आए तो आए, नहीं तो अब पंथ पूरी संतों की जावे। बिन टेम में रुस्तम, रुस्तम आवाज गई, आदेश, अलख निरंजन, सब दुख भंजन, बोलो गुरुजी। जणा कह्यो, वाह रुस्तम, अब तू मिंदर की सेवा कर और मैं दिल्ली जाऊं। दिल्ली औरंगजेब बादशाह आपों ने बुलाया है, दिल्ली जाणो बहुत जरूरी है और आपों ने बुलाया है और नहीं जावोला तो अठे मौत रे घाट उतार देला, गांव रे लोगों ने मार पड़ी, अने भी गरीबों ने मारी, इण वास्ते मैं दिल्ली जाऊं। रुस्तम जी कह्यो, नहीं गुरुजी, सेलो सेवा करे अन गुरु बारों में जावे, ओ कदी संस्कृति हिंदू धर्म के अंदर नहीं है। हम सनातनी हैं, हम बड़ों के आदर करते हैं, पिता तुल्य होते हैं, उनका आदर करते हैं, गुरु का आदर करते हैं। मैं लड़न के लिए जाऊंगा, मैं, औरंगजेब बादशाह बुला रहा है दिल्ली, मैं जाऊंगा, गुरु महाराज आप सेवा करो। जणा रुस्तम जी महाराज ने गुरु महाराज कह्यो, बेटा थाने नी जाणो है। के क्यों गुरु? अरे बठे मुगलों को शासन है, बठे गियोड़ो पाछो कोनी आयो। जणा कह्यो, महाराज क्यों? जणा रुस्तम जी ने गुरु महाराज कह्यो, दिलड़ी मती जाइयो माणुओ, दिलड़ी रा है ओगड़ घाट, दिलड़ी गियोड़ा नी बावड़िया, बे रणसी जेड़ा साठ, दिलड़ी है तुर्कों रो बैसणो, बठे मुगलों रो कहीजे राज। हे बेटा, बठे मुगलों रो शासन है और मुगल अत्याचार करे, आज तक गियो जको पाछो कोनी आयो। बाबा रामापीर के दादाजी का नाम, पिताजी का नाम अजमल जी है और दादाजी का नाम नरसी जी। और वो दिल्ली गए थे धर्म के वास्ते, लेकिन झंडा गाड़ दिया, करोत ऊं दो टुकड़ा कर दिया, हजू बेर दिया। लेकिन महाराज खून के जगह दूध आयो, इतो ही चमत्कार हुयो। और धनानाथ जी महाराज रुस्तम जी ने ज्ञान दियो, बेटा दिल्ली रे मों एड़ो अत्याचार हो रियो है, थने नी जाणो, हूँ बूढ़ो हूँ, मने मारी तो कोई बात नहीं। रुस्तम जी कह्यो, महाराज आप ये बात भूल जाओ, अब अपना समय है, हम हिंदू जाग उठे हैं, सनातनी हम 36 कौम एक है, हम दिल्ली जाएंगे। उण समय रे मायने धनानाथ जी महाराज कह्यो, बेटा एक छोटो सो ही काम भळाऊं, वो कर दे, बींगे बाद मने विश्वास हो जी कि वास्तव में मेरे सेलो पक्को है, परिपक्व है। बिन टेम रे मों धनानाथ जी कह्यो, बेटा बारे 10 तुर्क आयोड़ा है, 10 मुगल है, बारली साइड घेरो घालोड़ो पूरे गांव में, बोने रोक दे और मैं समझ जाऊं कि वास्तव में आप में ताकत है। रुस्तम जी महाराज कह्यो, बताओ कठे? बिन टेम में रुस्तम जी महाराज ने 10 मुगल सामने आया कि पहला तो एक हो बाबो और दो भंगवाळा होया है। बिन टेम में हाथ घात्यो रुस्तम जी रे, बिन टेम में एक कांकरो बायो और हजारों कांकरों की बरसात हुई। आज मोदी एक मिसाइल ठोके और कितनी मिसाइल हूँ धज्जियां उड़े, हमलर पैकड़ बोले को बोले। ज्यों री ज्यों बिन टेम में मिसाइल बाही, मंत्रों द्वारा, सिद्धियों द्वारा, तप द्वारा, भक्ति द्वारा महाराज भगवान की कृपा से एक कांकरो बायो, लाखों कांकरों का भाठौरा बड़े बरसात हुई और घोड़ियों के लागी कानों के, जको पैकड़ बोलिया, बे मुगल तो गया, जाते एक बात कहन गया कि थोने बादशाह बुलाया है और मैं थोरा दर्शन करना चाहूँ, दिल्ली में आणो है गुरुजी। बिन टेम रे मों रुस्तम जी महाराज 11 सिद्ध घोड़ो ऊंटों रे माथे नगारा बांध परान दिल्ली रवाने हो गया। और रुस्तम जी महाराज 11 सिद्ध भंगवी पगड़ी बांधोड़ी और लिखमादेसर गांव बाहर निकलिया। नगारा एड़ा मजबूत बांधोड़ा छोटू सिंह जी, लेकिन नगारा खुल अर नीचा पड़ गया ऊंधा। बिण टेम में हाथलो कह्यो, माहौल देख डरिया। बां कह्यो, बापजी हुगन मोड़ा होया है, हुगन मोड़ा हो गया, पाछा हालो। रुस्तम जी कह्यो, नहीं बेटा, 1.25 हाथ जमीन खोदो, अठे धूणो मेली गोरखनाथ जी रो, संगी मेली, शंख मेली, झालर मेली। बिण टेम में कह्यो, रे 1.25 हाथ जमीन में दिखे आने तो खोदो। अब वे 11 महात्मा एक एक मुट्ठी रेत आई, खोदियो न आगे धूणो मिलियो, शंख पदम मिलिया और झालर शंख रो बठे सेवा रो महाराज साधन मिलियो है। बिण टेम में नगारो डाको लाग्यो, घुरियो नगारो इंद्र राजा भगवान को, और नगारे की थापी अठे बीकानेर में लागी और दिल्ली रा कांगरा धूजा। जणा केवे फलाणे री के बात करो, दिल्ली धड़का खे। बो महापुरुषों आगे दिल्ली धड़का खाधा और रुस्तम जी महाराज और 11 सिद्ध महात्मा एन दिल्ली रे गेट में गया। बिण टेम में डोण मांगता डोण, हमें मांगे न टोल प्लाजा, हैं? फास्टैग हूँ कट जावे, कोई मारे को संत कहे, मोटी भंगवाड़ा है, छोड़ो कनी। हमें तो यूं छोड़े। बिण टेम में महाराज मामलो कड़क हो के भाई आगे जाणो दिल्ली में? के बिल्कुल। तो के थारे घोड़ा मारे घोड़ों रे बरोबर करो, आगे घोड़ा निकली तो आगे जाओ, नी तो हाथ देनू भळे आओ। रुस्तम जी कहे, अरे मेरा घोड़ा हजारों कोस हूँ आवड़ा है, कठे राजस्थान, कठे पंजाब, कठे हरियाणा, कठे दिल्ली, चार चार राज्य पड़िया है और घोड़ा बूढ़ा काया हुड़ा है बेटा। बाप के नहीं, शर्त है हमारी। बिण टेम में रुस्तम जी महाराज आपरी घोड़ी लाया के लाओ तेरो घोड़ा होए जको मजबूत, और मैदान में लाया। रुस्तम जी री घोड़ी पवन पंखी और धरती 1.25 हाथ ऊंची की। मुगले कह्यो, रे इनकी घोड़ी तो जमी ऊपर उड़े आसमान में, आने आगे जाण दो, नहीं तो आमणा मामलो गड़बड़ करी। बिण टेम में रुस्तम जी आगे प्रवेश कियो, एन दिल्ली दरवाजे आगे गया। जणा काजी रो बेटो खत्म होड़ो, अर लाश लेवड़ी न हमें मुगल आवे हजारों जणा। काजी किने केवे, इता लोग बैठो, काजी किसको कहते हैं? हाथ खड़ो करन बताओ। जणा मैं हमजूं थे सनातनी हो, जणा मैं जाणूं थे ओम बन्ना रा भगत हो, जणा मैं जाणूं थे बालाजी रा, पाबूजी का, तेजाजी रा भगत हो। महाराज जागण हुणियो, अर जागण में जायो, अर यूं यूं करियो कहीं नहीं होवे। आपको ज्ञान होना बहुत जरूरी है और दिमाग में होना जरूरी है कि मैं किंगो DNA में हूँ, मैं कुण हूँ, मैं कठे हूँ आयो, मैं कुण हूँ और केड़ो मेरो शरीर है, मेरा पुरुष केड़ा हा, मेरी समाज के है, मेरो गुरुद्वारो के है और मेरो धाम कठे है और मने जाणो कठे, कठूं आयो। बिण बात को काजी कौन है इतना बता दो, मैं समझूंगा आप परिपक्व मजबूत हो। काजी किसको कहते हैं? काजी मालूम है? काजी, हमें आमने हाई कोर्ट में कौन बैठे? हाई कोर्ट में जज, और बोंगे होता काजी, जो लिखने वाला। हमें जज फैसलो करे न बोंगे करता काजी। बी काजी रो बच्चो खत्म होड़ो, लाश लेन आव्या। जणा अपने रुस्तम जी महाराज हित लोग कह्यो के बापजी लाश आवती रा हुगन मोड़ा होवे। रुस्तम जी कह्यो, लाश होवे तो मोड़ा होवे, लेकिन ये बंदा जिंदा है, इसके अंदर जान है। लारले हिदो कह्यो, बापजी, पहल के तो वो 1.25 हाथ वालो खाडे वालो मामलो साल गयो, हमके चालेला कोनी, ओ खत्म होड़ो लेन आवे, थाने दिखी कोनी बापजी, हजारों लोग हाथे। के नहीं, नहीं, ए यूं बातों करया। जितेन चंदन सिंह जी बा, कितनी हो तो बाप तो बाप ही होवे। काजी कह्यो के संत बात करे के बेटो जीवतो है, कदाक जीवतो हो जावे तो कहीं पूछो आने, पूछो के महाराज, और मारो बेटो खत्म होयो ने तो काल 5 बजे, अब 48 घंटा होया है, हैं? राम जी री कृपा हूँ एक रात 2 दिन हो गया, हमें मैं लाश ले जाऊं, पण थे को जीवतो है, तो भगवान की कृपा हूँ कोई अल्लाह करे तो बताओ। रुस्तम जी कह्यो, अल्लाह अल्लाह हूँ कहीं कोई नी, थे इनी छोड़ दो और दूर हटो। बिण टेम में लाश नीची छोड़ी और कह्यो, आप हट जाओ। और कमंडल ले हाथ में कह्यो, सांटा लागा, नीर गा, पाप गया, शरीर गा, बेटा खड़ा हो जाओ। बिण टेम में वो आरबे नाम रो संत बण्यो सूफी, और वो जीवतो हो, खड़ो हो, रुस्तम जी रो प्रणाम करियो। एड़ा संत हमने सनातन धर्म रे में होया, जणा वो धर्म कायम रियो, जणा हमनी संस्कृति कायम है। बिण टेम रे वो रुस्तम जी महाराज आगे रवाने होया और बिण काजी कह्यो, वो जज हो, काजी कह्यो, महाराज, आपके कठी जरूरत पड़े दिल्ली रे में, तो बंदो आपके लिए जान देने तैयार है। बिण टेम में वो बादशाह रे हाथे घणो ही वो जज हो, लेकिन महाराज आपरो बेटो जिंदो कर दियो, जणा बांगो पूरो परिवार हाथे जुड़ गयो के महाराज आप हमारे लिए सब कुछ हो। बिण टेम रे मो औरंगजेब बादशाह कह्यो, ये क्या जयकारा हो रहा है भाई, इनको पकड़ो, अरेस्ट करो। इस संतों को पकड़ने के लिए बुलाया है, जयकारा करने के लिए नहीं बुलाया है। लेकिन पूरी दिल्ली में जय हो, जय हो, जय जय श्री राम नारा लगने शुरू हो गया। बिण टेम रे मों औरंगजेब बादशाह हाथों हाथ सेना भेजी और बोने सिद्धों ने पकड़न अंधारी कोठी रे मों जेल दे दिया, 11 संतों ने। और 1008 साधु आगे पकड़ूड़ा हा, 11 संतों ने मों जेल में दिया। लेकिन वो रुस्तम नांव रो संत हा, बे महाराज किता ही जेल में बंद करे, लेकिन बारे आन माला फेरे। जेल में बंद करे रुस्तम जी, बारे आन माला फेरे। आखिर बे झुकिया और जान कह्यो औरंगजेब बादशाह ने के महाराज, कह्यो, एक रुस्तम नांव रो संत है, वो संत महूं पकड़ में आवे कोनी, लारला सब संतों ने मैं कंट्रोल कर लिया। बिण टेम में औरंगजेब कह्यो, उसको बुलाओ महल में, महल में बुलाया जाए। रुस्तम जी महाराज ने जान बठे हलकारे कह्यो, आपने महलों में बुलाया है। रुस्तम जी कह्यो, महाराज, महलों में बे बादशाह, महलों में बोंगे हुरमो बे, म्हारे संतों रा महल